सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल मुख्यमंत्री सभे के साथे वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कैलन चर्चा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार 31 तक लॉकडाउन बढ़ावे के सुझाव देलन। चार राज्य के आउ मुख्यमंत्री लॉकडाउन बढ़ावे के पक्ष में हलन। देश में रेलगाड़ी चलावे के कुछ राज्य के मुख्यमंत्री समर्थन कैलन त कुछ राज्य के मुख्यमंत्री विरोध भी जतौलन। ममता बनर्जी कहलन कि एक तरफ लॉकडाउन आउ दोसरा तरफ रेल सेवा बहाल, ई नीमन बात न हे। प्रधानमंत्री कहलन कि गांव तक कोरोना न पहुंचे एकरा लेल सभे के मिलके प्रयास करे के चाही। देश में अबले कोरोना मरीज के संख्या 67,755 तक पहुंच गलक। अपन देश में कोरोना से 2,206 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 20,917 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 700 के पार 749 तक पहुंच गलक। अब ले यहाँ 6 आदमी के मौत होलक है। आज से रेल सेवा शुरू कर देवल गेल आउ विमान सेवा शुरू करे लेल भी तैयारी चल रहा है। कल जैसे ही रेल बुकिंग लेल आईआरसीटीसी पोर्टल खुला, एकदम से एकबाएक जाम हो गया। जौन रेलवे बुकिंग 4 बजे सांझ से होवे वाला हाल, ऊ जाम होवे के चलते 6 बजे से शुरू होए। 15 से 20 मिनट में सभे टिकट बुक हो गए। 2 गो ट्रक से 100 गो मजूरा के ले जाइत पुलिस पकड़ला। ट्रक वाला भारी भरकम रकम लेके मजूर सभे के एक जगह से दूसरा जगह पहुंचा रहलन है। चूरू में तेजी से गर्मी के पारा ऊपरे चढ़ रहा है। बोकारो में 60,000 रुपया के पुराना नोट सड़क पर फेंकल भेटायल। सपना चौधरी पुलिस वालन के साथे मिलके पूड़ी बनौलन। श्रीनगर में जरूरी सामान न भेटाए के चलते लोग सड़क पर उतरलन। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एमएलसी चुनाव लेल पर्चा दाखिल कैलन। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के निर्विरोध निर्वाचन हो जाए, एकर पूरा उम्मीद है। बद्रीनाथ के कपाट 15 मई के सवेरे 4:30 बजे खोलल जाए। देवभूमि उत्तराखंड में देवफूल माने ब्रह्म कमल बच्छर बाद बड़ी संख्या में खिलल है। ईरान ओमान के खाड़ी में सैन्य अभ्यास करैत हल कि अपने जहाज पर वो एगो मिसाइल दाग देलक, जकरा से 19 गो नौसैनिक सभे के मौत हो गया। यूरोप के 9 देश में लॉकडाउन में ढील देवल गया है। ब्रिटेन में आज खुल सका है अदालत। हांगकांग में सरकार के विरोध में प्रदर्शनकारी सभे प्रदर्शन कैलन। एकरा में 230 गो प्रदर्शनकारी के गिरफ्तार भी कैल गए। बेलारूस में दूसरा विश्व युद्ध के बरसी धूमधाम से मनावल गया। राष्ट्रपति के साथे बड़ी संख्या में लोग भाग लेलन। सेना के जवान मार्च पास्ट भी कैलन। ब्राजील के राष्ट्रपति देश भर में घूम घूम के अपन समर्थक सभे से मिल रहलन है। गया एयरपोर्ट पर ऐतन विदेश में फंसल बिहारी अप्रवासी, एकरा लेल गया एयरपोर्ट पर मॉक ड्रिल करल गेल। लॉकडाउन में अच्छा काम करे वालन गया जिला के 6 गो दरोगा सहित 18 गो पदाधिकारी के पुरस्कृत कैल गेल, जौन एगो नीमन कदम है। आंधी पानी से गया जिला में जगह जगह पेड़ उखड़ गए, घर गिर गए, माने भारी क्षति हो। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड में कल से खुल सका है टेनिस कोर्ट। 16 मई से खाली स्टेडियम में शुरू हो सका है यूरोप के अलगे अलगे देश के फुटबॉल लीग। खेल मंत्री किरेन रिजिजू कहलन है कि लॉकडाउन हटला के बाद खिलाड़ी सभे अभ्यास शुरू कर दन। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभी वो गर्मी न धर रहा है, आंधी चल रहा है, पानी बरस रहा है, बिजली कड़क रहा है। ये अभी कुछ आओ दिन तक चलत और चली चले। अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि लॉकडाउन के पालन करते, घर में रहते, बाहर निकलते तो बड़ी सावधानी बरतते, मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चले अपने सभे के भोलेटन काका के राम राम।